ये चेहरा दिखा दे, चेहरा दिखा। बहुत बढ़िया। तकाल बा भाई लोग, आज हम बात करे वाला बानी RDX के बारे में। तो भाई लोग, जैसे कि आप लोग के पता होई कि फोटो एडिटर RDX भाई के बहुत ही गड़पेल पिटाई भइल बा। अब भाई लोग, आज के वीडियो में हम RDX भाई के ही रोस्ट करे वाला बानी। तो आज के वीडियो में बहुत मजा आए वाला बा। तो वीडियो के जरी साउंड तक जरूर देखिए लोग। कैमरामैन स्टार्ट कर सारे। सिस्टम पार देंगे, सिस्टम पार देंगे। भाई लोग, आज सवेरे के बात हवे, हम लेटरिन में बैठ के मुठ ना मारत रही, मोबाइल चलावत रही। वीडियो देखत देखत हमार मोबाइल स्क्रीन पे है एगो वीडियो प्ले हो गईल। ये चेहरा दिखा दे, चेहरा दिखा। बहुत बढ़िया। जौना वीडियो में है सुअर शकल, मतलब कि सुंदर शकल वाला लड़का के दबा के पिटाई करतड़े जा और माई बहन के गाली भी देतड़े जा। तेरी माँ का भौसला मारते RDX तेरी माँ ते गंगा लगा समझते तेरी माँ। अब भाई लोग, कुछ देर रिसर्च कैला के बाद हमके पता चलल हो कि ई तो अपन RD8 से मतलब कि RDX भाई है। कसम से बताओ तनी भाई लोग यार, एकर पिटाइला के कारण सुन के हमारे झाट जर गइल हवे ना। सरवा लड़की के चक्कर में पिटा गइल यार। अरे RDX भाई, एकदम से सार लाड़ के टोपे हवा का ना। सरवा का दरकार रहे रात बिरात दूसरा के गांव में गइला के। अरे मर्दे, अच्छा पोजीशन पे रहला, बहुत लोग तारा के जानत रहे, प्यार करते रहे। हई लड़की के चक्कर में पिटा के तू सब बनल बनावल इज्जत के लाड़ में मिला देहला। गजब बेइज्जती है। एक बात और भाई लोग, जैसे ही RDX भाई के न्यू गाना बदमाश हई रे पगली मार्केट में आइल हवे, तो ऐसे ही सरवा एटो हईहु नया वीडियो आ गइल, जना वीडियो में बहुत ही पिटात रहे। एक तरफ तो वीडियो में कहत रहे कि बदमाश हई रे पगली, आ दूसरा तरफ हई वीडियो आइल हवे जना वीडियो में इनकर कुल बदमाशी इनके गान में पड़ गइल। दिन रात रोज कटे रंगदारी में जान बदमाश समय प्यार न जतावे आवेला। कौन चीज कहला भैया जी, तनी के खाली फिर से कहबो। बदमाश समय प्यार न जतावे आवेला। बदमाश हई प्यार ना जतावे आवेला, खाली पिटाए आवेला ना। RDX भाई ना, सरवा बहुत खराब लागल यार हमके पिटाई वाला वीडियो देख के। जितना खराब तो इनकर एडिटिंग देख के ना लागेला, ओसे कहीं लाख गुना इनकर पिटाई वाला वीडियो देख के लागल हो। जा मार्केट करो, हम चलनी दोसर घरे। हाँ, जा लाड़ चाट करो, मतलब कि मार काट करो भौजी, चलल दोसरा घरे। अब भाई लोग, एक बात और, हम RDX भाई की गर्लफ्रेंड से कहल चाहतनी कि का हो जुड़ा गइल करे जा ना। सरवा तारा चक्कर में बेचारा पिटा गइल। मजा आवत हुई ना देख के वीडियो। का हो मंगरू अब का करबा। तो बस भाई लोग, आज के वीडियो में खत्म कर देनी। आई होप कि वीडियो तान के अच्छा लगल हो। तो भाई लोग, वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक कर दियो। जो वीडियो अच्छा ना लगल हो तो डिसलाइक भी कर सकत बड़ा लो यार। RDX भाई के जितना भी भाई मतलब कि फैन वीडियो देखत रहलो, केहू जने भी वीडियो के हेट मत दियो लोग। हम खाली वीडियो मस्ती मजाक खातिर बनले बानी। केहू के भी भावना के ठेस पहुंचाल हमार उद्देश्य से नहीं है। चाहे केहू के भी भावना को हम ठेस पहुंचाल नहीं चाहते हैं। केहू भी हमरा के चाहे RDX भाई के चाहे केहू के भी हेट मत दिया जा। तो फिर से मिलते बानी ऐसा नहीं को नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए